या औलाद जामी तो न्यू सोच के थी के बुढ़ापा में मेरी सेवा करेंगे, पर ये हरामजादे मेरे पै खुद की सेवा करवाण लाग रहे हैं। जब तै इस नौरंग नै दारू पीणी सीखी है ना, मैं जीणा भुलदाण लाग रहा हूँ। इस बटेऊ का न्यू भी तो कोनी बेरा, यो किस टेम आके नै मेरा सर पै खड़्या हो ज्या। मेरा तो 24 घंटे कालजा न्यू मुर्गे की ढाल फड़क फड़क करी जा है, करया कदा लाल कर दी। तो राम राम। राम राम भाई, राम राम। यो के ताऊ, तू खुद रोटी पोण लाग रहा है? उस बहू नै के पड़ोसियां का जी जी फूकण खातर ल्या रहे सो? अरे जी तो उस दसरंग कमीण नै म्हारा फूक दिया, बहू नै गैल ले जाके नै। जुकर भगवान कृष्ण नै अर्जुन समझाया था नै, न्यू मन्नै वो भतेरा समझाया। मखा रै जै बहू नै गैल ले जाएगा नै तो नुकसान बणेगा। पर साकळ है ना साला, मान्या ए कोनी। न्यू बोल्या, बाबू थारे धोरै तो बहू की जुतियां नै भी छोड़ के कोन जाऊं। वारी सवेरी पां फंसा के नै उनकी भी सिलाइयां नै उधेड़ दोगे। या कहंदा है, अर कुलिया की ढाल दोनों काखां में न्यू बैग बोझ के गया था भाई सात आली में। उस दिन पाछै हरामजादे नै न्यू भी नी बूझी है सुपने में भी, अक बाबू जीवै सै अक मर लिया। न्यू बता बेटा, तू के काम आया सै? हाँ, काम नै इसी थारे घर तै संसद चाल्लै सै। मैं तो नौरंग का उलाहणा देण आया सूं। बुला उसनै, कड़ै सै? काल दारू पी के बडला छतरी पाक रह्या था, अर सै कोनी वो मींह में ओढ़ण आली भी। अच्छा रै, वो ये उलाहण आले काम भी करण लाग ग्या। मैं तो न्यू सोचूं था, वो दारू पी के ना खुद के गुर्दे गुर्दे फूकण आले काम करै सै। एक बार मन्नै बात बता, तावळा हा के सै, फिर देखूंगा, समझा के छोड़ण आली बात सै, तोड़ के छोड़णा पड़ेगा। ताऊ, तोड़ के तो मैं ना छोड़ दूं रे, पर तेरी अर मेरा बाबू आली उठा बैठा अड़गी, तू बस उसनै समझा दिए, आगे नहीं उलझेगा। अर बुला उसनै, कित सै, वो ही बतावैगा बात के थी। बेटा, जै वो आड़ै होंदा नै, तो तेरा यो उलाहण आला जिकरा सुण दिए। पहले तो मारूं रुस के न्यू दो थप्पड़, अर फेर न्यू शास्त्री मास्टर की ढाल कान पकड़ के नै न्यू बूझूं अक बता, के बात सै, क्यां तै चिंगर रह्या है यो, के तू इनके मीटर नै दीवा दिखा के आया सै? ठीक सै भी ताऊ, घरां नी है तो आ जा जब ताऊ, तसल्ली तै समझा दिए, अक के फलाणा का छोरा तै बोलणा तो दूर है, लखा भी नी जा, नहीं उसकी गोडियां तळै गेर के मिर्ची रगड़ दूंगा। ना बेटा, तन्नै कुंडी सोटा ठाण की कोई जरूरत नहीं है, मैं समझा दूंगा। अरे इसा समझा दूंगा, तू दिख दी आगे तै वो गाल बदल ज्यागा। ये उलाहणे ल्या के तो जवानी में मन्नै गलती कर राखी सै, अर उन उलाहणे की सजा इब लग भी भुगतण लाग रह्या सूं। ओहो, मेरै आगी समझ में, जब तू उलाहणे ल्या करदा सागी पिटोड़ा है, अर वो दर्द तन्नै इब लग भी दुखी करण लाग रह्या सै। ना, मारे किसे नै नी भाई, जब मैं किते फंस जाया करदा नै, तो टेंट आले पाइपां की ढाल न्यू गहिड़ा के नै घरां छोड़ के जाया करदे। मैं बताऊंगा, मैं करोड़िया की सजा कुकर भुगतण लाग रह्या हूँ। जब किते गाम में पंचायत हो रही हो नै, अर मैं उड़ै न्यू देखण का मार्या चल्या जा, अक भाई किसका के हो रह्या है, तो मेरी बांह पकड़ के नै परस तै बाहर न्यू बगा के मारे हैं, जुकर बिना टिकट आले नै हॉल तै बाहर बगा के मार्या करें। अर ऊपर तै फेर न्यू बोली भी मारे हैं, अक तू जवानी में कांड करके नै भतेरी पंचायत देख रह्या है, इब तो बाळकां नै देख लेण दे। फेर अगले के गलत कहवैं सैं? पंचायत में पंचायती माणसां की जरूरत होया करै, तेरे बरगे आए गया का के काम है? ओए, बस या बात ना कह दिए। इस बात बाबत तो आज लग भी केस चाल्लै हैं मेरे, केस। तेरा यो ढंग देख के नै मन्नै न्यू लागै है, तेरे गैल जो नौरंग नै करया है नै, वो ठीक करया है। मेरे घर आके नै, अर मन्नै आया गया कहवै तू। बता, मैं के इसा थारी बहू आके पाणी ल्याण के टेम पर थारा घर का आगे को चक्कर काटूं सूं? चल्या जा आड़ै तै, चल्या जा, नहीं चूल्हे में लाकड़ियां की जगह लगा के नै रोटी पो ल्यूंगा तेरी। इब लग तो मैं नौरंग नै समझाण की कहूँ था, अर इब रोळा मचाण की कहूँगा। इब गाल उसकी नहीं, तेरी बदलवाऊंगा। नौरंग नौरंग के, चाहे तू भी आ जिए, इब काल ज्वार कोन बो रे, थारी ये सानी बणा के डांगरां के गेरांगे। डट भी, तेरी सानी में खल मैं मिलाऊंगा, डट। ना, क्यां नै जा, आ जा। काम कढवाण के मारे नै दो चार आगे हाथ के जोड़ लिए, लोग जमाए फद्दू फड़ाका मान के, आ जा नै। ओए, मेरा भी बणा दे, मेरा के इसा गिलास फूट रह्या है? फूट म्हारी भी कोनी रही। 1.5 महीना हो गया तन्नै फ्री की दारू पींदा नै। हमनै तेरे ती पीणी नू कोन सिखाई, अक तू म्हारी पी के नै गाळां में चौधरी बण के चालिए। नू सिखाई थी के तू म्हारी दारू पीण के टेम पै रपिये कट्ठे करण आली टेंशन नै मेट देगा। देखो भाई, एकदम थारी टेंशन पै मेरे पै मटेश तो फेरी कोन जावै। मन्नै कई बार रुपये मांग के देख लिए, मेरा बाबू आग में गेरोड़ा लोह तै भी घणा लाल हो ज्या है। अर कई बार तो दो चार मार के नै बिना रोटी खुवाई सुवावै वो न्यारा। मेरे गेल भी नुए बणी थी ओ। फेर मन्नै एक दिन करड़ा मन करके न चक्कू उठा लिया। वो दिन सै अर आज का दिन सै, पिलसण मिलदी है। आपके बीड़ियां जोगे राख के न मेरे सिरहाणे तले धर देगा दारू पीण के। या थप्पड़ मारण आली बात तो छोटी सी सै, आगे देखिए गुड़गाम आली बिल्डिंगां तै भी बड़ी बड़ी चुनौती आऊंगी। फेर तन्नै झोटा आली लड़ाई की तरियां पाछै नहीं हटणा सै। इब तो दिन रात तन्नै एक ए बात राखणी है, अक रपिये दे, नहीं तो जान तै मारूंगा। जित जाके तेरा किते यो दारू पीण आला पास बणेगा। आई किमे बात समझ में तेरे? हाँ, आगी समझ में। इब थम ही रपिये दिए बिना तो मन्नै दारू प्याओ कोनी। अर रपिये लेण आली तरकीब मेरै समझ में आगी। इब मैं एकला ए पिया करूंगा। ओ रुक, एक बात सुण। मैं कोनी सुणूंगा, इब तो थम ही ए सुणियो। फैल होया पाछै मेरा बाबू कित्ता कित्ता ठा के ल्याया करेगा। मंगवा लिए रपिये। डेढ़ महीना लग जो आपां नै खर्चे थे, उनकी और मैं हिस्सी खो दी। इबे यो पक्का बेवड़ा कोनी होया था, 15-20 दिन की कसर रह री थी, फेर मांगणे थे रपिये। पहले रपिये मांग के यो स्याणा कर दिया, अक ये तो इस गरज में मेरा देवता सा पूजण लाग रहे थे। चाल किसे और नै पकड़ांगे, खुद के रपियां की पी पी के घर कोनी उजाड़ना। सुणो, सुणो, सुणो। आज परस में पिलसण बणाणिये आवैंगे अर बुड्ढे की कंडीशन देख के पिलसण बणावैंगे। भाई, ऑनलाइन तो सरकार के घणे नै चक्कर मार राख्या है। 40 आळे भी 60 की उम्र करवा के पिलसण बणवा रहे हैं। जो पिलसण बणवाण के लायक सै, वो पहुंचियो। ओ बेटे, हो गया रोज दारू पीण का जुगाड़। घरां और किमे आमदनी तो सै कोनी, बाबू की पिलसण बणवा द्यूं, आमदनी हो ज्यागी रोज दारू पीण खातर। घर का सारा काम मन्नै करणा पड़ रह्या है। जणू मैं आड़ै का मालिक नहीं, नौकर हूँ। बाबू है। आ गया बाबू आळा दारू का कुरळा करके नै। बाबू, रोज पीण की कह के बदनाम ना करै। इसा तू खुद के हाथां तै पैग बणा के कोन देंदा। तेरी आंख्यां की अर नासां की खिड़की खोल के देख ले, आज तन्नै मैं कितना दारू पियोड़ा लागू हूँ। अच्छा, आज कोनी पी रह्या? डट भी। इब तो मेरै यो भय भी कोन रहना है, अक मेरे पै उल्टा ठा देगा तू। अरे हरामजादा, तू दारू तो पिया ए पिया करदा, इब उलाहणे भी लेण लग गया के? उलाहणे भी लेण लग गया के? इब उलाहणे भी लेण लग गया के? बाबू, माफ कर दे मन्नै, सारी मेरी ए गलती थी। ताऊ सोधा आळा छोरा मेरे कानी लखाया लखाया था, अर मैं था नशा में, गाळ देंदा देंदा तीन पीढ़ी अलग कुकर पहुंच गया, बेरा ए कोनी पाट्या, आगे कोनी करूं इसी गलती। गर्मी में तेरै किमे काली बण रही है के? मैं नाटण लाग रह्या रे, गलती होगी, आगे कोनी करूं। फेर भी बिना दिवाली मेरे गाल पै थप्पड़ मार के पटाखा बजा दिया। मैं गलती की टाल करण की कोनी कहंदा, बल्कि किसे कांडे पै भी नहीं तोली जा, उस तै भी भारी गलती करण की कहूं सूं। जै कोए म्हारा दुश्मन बिना नींद की गोली ले ही सो गया, तो म्हारा के जीणा है रे? जिसनै म्हारै गेल्या दुश्मनी करणी है ना, तो 2 किलो घी, वो भी देसी, 2.5 मण लाकड़ी अर दो भाई 24 घंटे आंख्यां के आगै होणे चाहिए। किसे टाइम भी चणिया में तै बुलावा आ सकै है। के बात होगी बाबू, इतना छो तो कोई तेरी सुत्ते की खाट मोधी मार दे तो भी कोनी उठे। रे उस सोधे का छोरा आया था तेरा उलाहणा लेकै नै, मन्नै सारी बातां की गलती मान ली थी। अर मखा भाई आगे कोनी करेगा इसे काम। फेर? फेर के, उसनै वाए बात कह दी जो सारा गाम कहवै है आपां नै। आया गया तो नहीं कह दी है? अरे जब्बे तो मैं कड़ पै पूंजड़ टेक के नै भीतर तै लठ ल्याया काढ के, अर बाहरणै आया नै, इतणै तो भाज गया अगला चप्पल छोड़ के नै। कदे चप्पलां में तेरे पै कम भाज्या जा, अर फेर बुढ़ला तन्नै पकड़ के अर गाळ में गेर के तेरी देही का मणिया हथोड़ दे। बाबू, तेरे पै पंचर होड़ी गाड़ी कोनी पकड़ी जावै। उस 18 साल का छोरे नै के बहू देण की आवर के पकड़ै रे? ये चप्पल उसकी कोनी, अपणी सै। कल मैं ल्याया था ठा के नै, आज ये ल्याया सूं, इन्नै ठा के भीतर धर दे अर बदला लेण का काम मेरे पै छोड़ दे। थोड़े दिन में वो अस्पताल में अर मैं जेल में। बाबू, एक बात बता, तेरी पिलसण बणवा दूं? बेटा, मैं तो धाया तेरी पिलसणां तै, लायक लूक के नै दोनों टेमां की पांच सात रोटी बणवा दिया करे, वो ए बहुत सै। दो महीने लग नै कागज लेके दफ्तरां के चक्कर पै चक्कर काटे हैं मन्नै। अर मेरे चक्करां नै देख के किसे हरामजादे नै मेरे तै नू भी कोनी बूझी, अक हाँ ताऊ, के खूरया है तेरा? यो बणवावैगा पिलसण। जो मेरी पिलसण बणवाणिया था ना, मेरा आधार कार्ड देख के नै वो ए मुंह फेर गया। बता, मैं के उनके मोड़ बांध के आण की परमिशन मांगू था? बाबू, इन बातां नै छोड़ नै, पिलसण तो तेरी मैं बणवा दूंगा, मन्नै के देगा? शाबाशी दूंगा, दोनों टेम लिकड़दे बड़दे नै। मन्नै नै पांच पिलसण भी देण की हाँ भर ली थी, उन्ने पर दंगल कोनी पाट्या। तू कोर्ट भर में के उनकी मोहर चोरी कर ल्या। मैं चाहे अर्थी पलेट के बणवाऊं, तू खामखा नै गुठलियां का अचार घाल लेगा। बोल, आधे रुपये दे हो तो। ठीक सै भी, तेरी ए सिफारिश नै देखूंगा। चाल, कड़ै चालणा सै? कित्ते गाम छोड़ के कोन जाणा, परस लग ए जाणा है। चाल, भीतर चाल, तेरी बूढ़ा लागण की ट्रेनिंग कराऊंगा। ले, यो डोगा। बोळी गादड़ी नै तो नी पाड़ राख्या तू? 7 फुट की डोली पै तै भी बिना टेके कूद जाऊं मैं। डोगा सारा ल्यूंगा। सारा लेण की कोनी कहंदा ओ पित्तर, पिलसण लेण की कहूँ हूँ। डोगे के सहारे चालेगा, जब्बे तो बूढ़ा लागेगा। बूढ़ा तो सै तू, पर और बूढ़ा लागण की एक्टिंग करणी पड़ेगी तन्नै। बूढ़ा होण की एक्टिंग तो कर दूंगा मैं, पर वो आधार कार्ड में 54 साल की उम्र रही मेरी, उस गैल एक्टिंग कौन करेगा 60 साल की करण में? आधार कार्ड तो अगले मांगै ए कोनी, जै तन्नै बूढ़ा होण की बढ़िया एक्टिंग कर दी तो। ल्या, देख, नू डोगा पकड़ के नै, नू आराम आराम तै चालणा है। ले, चाल के दिखा। नू कोनी चालणा, नू तो यो डोगा खोस के तेरे ही मारेंगे अक पिलसण बणवाण का मेरा ढोंग कर रह्या है। आराम आराम तै चालणा है, 1600 मीटर आली रेस कोनी पाड़नी, पिलसण बणवाणी है। ऊं हो रह्या रेल। जै नू एकदम बता दिए, मेरै समझ में आ जा नै, तो मैं उड़ै बॉलीवुड में ना एक्टिंग करदा पाऊं रे। आराम आराम तै दिमाग में बड़ेगी। देख, इबकाल देखिए, बात बनेगी के? हाँ, इबकाल बन जाएगी बात। बस, डोगा पै घणा बोझ ना देवै, डोगा टूट जाएगा नी। और डोगा भी नी है, डोगा लेण शहर में जावांगे, इतनै पिलसण बनाणी है, जा लेंगे। चालां भी। यो तो पहला ही राउंड था, फाइनल और सेमीफाइनल राउंड तो रह रहा है। बात सुण, ओड़ै जांदे फेरे लेणिए की ढाल चुपचाप जांदा ए ना बैठ जिए, ओड़ै खांसणा भी है नू। आई किमे समझ में? बताइए, कुकर खांसेगा? नू खांसेगा तो बढ़िया भी घूंघट कोनी करै, पिलसण कित तै बणेगी? कई देर लग खांसणा है, उनकै भी जी नै बात आ ज्या, दुखी होके नू कह दे अक चले आजा, बणगी तेरी तो। अच्छा, देख भी। डट जा, डट जा, मरेगा के? के बात सै रे, एक आधी बार मेरा एक्टिंग करण का मूड बणै है, जब तन्नै रोक दिया। मेरी पिलसण बणन देगा, कोन बणन दे तू? मन्नै इतना लांबा खांसण की कोनी कही थी, अक पिलसण की जगह तेरी फूकण की तैयारी बणै। बीच में सांस ले लिए, कदे परस में तै घाल के ल्याणा पड़ै। ठीक सै भी। जुकर तन्नै कही है ना, नुए करूंगा, ना 1 इंच घाट अर ना 1 इंच बाध। अर जै फेर भी मेरी पिलसण नहीं बणी ना, फेर देखिए मैं बणाऊंगा तेरा मुंह, एक भी कुकड़ी नहीं बिकणिए भर का। इब तेरी कोचिंग पूरी हो ली हो तो चालां। रुक जा इबे, एक दो बात और रहगी। अगले किम्मे भी बूझैं ना, तो आराम आराम तै बोलणा है अर कई देर में जवाब देणा है। कदे इंटरव्यू देणिए की ढाल फटाफट जवाब दे दे। आगी समझ में? ठीक सै के? आगी समझ में? बोल पड़े, मैं नौरंग सूं, पिलसण बनाणिया कोनी। हाँ, हाँ, आगी, आगी। चालां इबे। चल भी। मर गया रे। पड़ना पुड़ना हो तो बता दिए इबे, कदे पाछे फेर नू कह अक यो कोनी करया, यो कोनी करया। आड़े कोनी पड़ना, ओड़े सीख पड़िए, आड़े तो मोटी मोटी बजरी पड़ी है, बन्या दराती इसी झुल जाएगी तेरी। बैठो ताऊ जी कुर्सी पे। बाबू खड़े हो, लागी तो नहीं? अरे लाग तो गी है, 75 साल का होण नै हो रह्या। आए छोरी, बिना कुर्सी घाली तन्नै कुर्सी पे बैठण की क्यों कह दी? ताऊ जी, कुर्सी तो घल री थी, आपके छोरे नै परे नै सरका दी, आपनै दिखी कोनी। ये दिखे कुकर की, 75 साल का नै होण नै हो रह्या सूं। दो बार आँख भी बण ली मेरी तो, अर फेर भी बेटी रसाई कोनी बैठी है। या पिलसण बण्या पाछे दिखा, एक बार और दिखा के आऊंगा अपणे जलान में, अस्पताल में आड़े। कोई बात कोनी ताऊ जी, सारे काम ठीक होंगे। आप कुर्सी पे बैठो। आराम तै बाबू। अरे भाई, पकड़िए रे। ल्याओ ताऊ जी, अपना आधार कार्ड दिखाओ। ए, आधार कार्ड का के करेगी? मेरी हालत देख ले ना, या रुक्के मार मार के नू कहण लाग री, अक ताऊ 75 का हो रह्या है। पाणी, पाणी। बाबू, सही चाल रह्या। आधार कार्ड ती बात नहीं जाणी चाहिए, सही दुखी कर दे। जाण का रास्ता तो न्यारा, किम्मे देण की नहीं कहवै। ए बेटी, सांस सी उठण की सलाह सी बण रही सै भीतरले में। मैं वो होक्का सा भी घरां ए छोड़ आया। ये बणा दे ना, यो 3200 रुपया आला जुगाड़ महीने का तू। मैडम जी, बणा द्यो नै, बेचारा घणा दुखी हो रह्या है। यो तो आण तै नाटै था, नू कह था, चोरां की ढाल ओड़ै एक एक घंटा ती बैठाई राखेंगे। मैं तो 10 मिनट की कह के ल्याया था। आप 10 मिनट की कहो हो, 5 मिनट भी कोन लागै। एक बार आधार कार्ड दो। बिना आधार कार्ड कोनी बात बणै जी। ना, ना, बिना आधार कार्ड के बात कोनी बणै। आधार कार्ड के नंबर आगे भेजणे पड़ै हैं, अर जब बिना आधार कार्ड हमनै बणा दी, तो हम फंस जावांगे। और आधार कार्ड दिखा दिया तो आप ही फंस जावांगे। जल्दी दो, औरां की भी बणाणी सै, ल्याओ। के करो ताऊ जी हो? ए, आधार कार्ड काढूं सूं, और के आड़ै बम बांध रह्या सूं। ले बेटी। यो के ताऊ जी, इसमें तो आपकी उम्र 54 साल है। ए बेटी, या तो यो आधार कार्ड बण्या नै, जब्बे की गड़बड़ हो रही सै। जब गड़बड़ कुकर होई? कुकर के, यो आधार कार्ड बण्या नै, जब मेरे तै आगे एक पड़ोसण का नंबर था, अर उस टाइम पे उसकी उम्र बेटी 64 साल की थी। अर वा अपणा आप नै जवान दिखाण की मारी 54 साल की लिखवा बैठी उसमें कार्ड में। अर बेटी फेर आ गया मेरा नंबर है। मन्नै भी के करया, उसके देखम देख 54 ठुकवा दी। मखा या अपणा आप नै जवान बतावै सै, तो तू बूढ़ा क्यों होवै है? हाँ, जब्बे तो ताऊ जी, मैं नू सोचूं, आधार कार्ड में 54 साल के हो, लाग रहे हो 75 साल के। हे लागणा के था, इतणा का तो सूं ए मैं। बाबू, बाबू, खड़्या हो, पिलसण बणवाण के, तेरी तो मैं जान कढवाण ल्याया। मैडम जी, बणा दो नै, अक इसकै मरया पाछै दाग देणियां पै पूछ के थारै तसल्ली होगी, अक 75 का ए था। देखो जी, सरकार इब घणी सख्त हो रही है। घणे 40 साल के अपणा आप नै कागजां में 60-60 साल के दिखा के पिलसण लेण लाग रहे सैं। ज्यांतै पूरी छानबीन करे बिना नहीं बणा सकते। चाल रे, या छानबीन तो तन्नै बिना बाबू का करेगी। आजकल बेटा भ्रष्टाचार ए इसा माच रह्या सै। ले दे के नै ये 40 आळे तो 60 के बण ज्या सैं, अर जो अपणा बरगे सही पिलसण लेण के हकदार सैं ना, वो 75 के हो के 75 के भी नहीं लागण लाग रहे। चाल बेटा, इब तो यो आधार कार्ड उस पड़ोसण गैल नरी झूठी उम्र की जिद्दी लाण का ही रह गया। चाल बेटा, यो आधार कार्ड तो भाई शनि देव बण के अड़ गया मेरी पिलसण कै आगे रे। चाल। रुको ताऊ जी, आप पेंशन के हकदार हो, अर जब आपकी पेंशन नहीं बणी तो सच्चाई की हार हो जाएगी। आप बैठो एक बार, सिर्फ एक बात और बता दो। आए, तू तो घणा खतरे की छोरी सै। तेरे बटेऊ नै के सुख तै जीण देंदी होगी? बस नुए राखदी होगी, अक एक बात और बता, एक बात और बता। मेरे तो बात बता बता के सांस चढ़ लिए, अर तेरे बुझदी बुझदी के खांसी भी नहीं उठी सै। चल, बूझ ले एक बात और, मरे साले का एक काम तो बनेगा, चाहे मेरी पिलसण बनो और चाहे मेरी जान जाइयो। बूझ। ताऊ, जब तू छोटा था, उस टाइम की कोई घटना याद सै? हाँ, याद सै। उस टाइम पे जवाहरलाल बहरू वो प्रधानमंत्री बण्या था। हम ही ओड ओड थे। म्हारे प्रधान वो चौक सै ना, उड़ै भाषण अर बाळकां तै टॉफी दे के गया था। एक बै मैं उसनै नू गोदी में बिठा लिया था। पर बेटी, उस टाइम पे यो फोटो खींचा खांची आळा सौदा तो कोनी था। नहीं मन्नै क्यां नै आज यो आधार कार्ड ठाई हांडणा पड़े रे। उस फोटू नै लियाऊं रे, कौन था रोकणिया मेरी पिलसण नै? ओहो मैडम जी, ताऊ तो सच्ची में 75 साल का है। 1958 में पंडित जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री बण्या था। ताऊ उस टाइम के किस्से सुणावै है जिस टाइम यो बाळक था। ताऊ, ले, याड़ै गूठा टेक दे, तेरी पेंशन जरूर बणेगी, औरां खातर चाहे अगले हफ्ते आणा पड़ियो। ले। ले बेटी, टिकवा ले। बस, बस। ठीक सै बेटी, हाँ? बणा दियो, हाँ? राम राम ताऊ। राम राम, राम।